रे पलकां में राखी रे बेटा, हिवड़ा में राखी बेटा, गोद्यां में राखी बेटा। सब अपनी जिंदगी में आजमाता जाजो बातां ने। ओ गोद्यां में राखी बेटा, कांधा पे राखी बेटा, मोरां पे राखी बेटा, पलकां में राखी रे। ओ, हाँ रे बेटा, न्यारो मत होवे हो राम। हाँ रे म्हारा बेटा, मत ना निकाले हो राम। माँ के लिए बजा दो भाई, क्या बात है। पलकां में राखी बेटा रे, पलकां में राखी रे बेटा, हिवड़ा में राखी बेटा, गोद्यां में राखी बेटा, पलकां में राखी रे। ओ, हाँ रे बेटा, न्यारो मत होवे हो राम। अरे म्हारा बेटा, मत ना रुलावे हो राम। थोड़ी थोड़ी सेवा दीजिए आप, क्या बात है, उस माँ के लिए जिसने सब कुछ झेला अपने लिए, क्या बात है। छोटी सी उम्र में बेटा रे लाड लडाया रे लाला, लाड लडाई बेटा, गीला में धोई बेटा, दूधो पिलाती बेटा, झूला झूलाती बेटा, टीको लगाती रे। ओ, हाँ रे बेटा, न्यारो मत होवे हो राम। तो अपनो अपनो बचपन याद करता जाजो, भजन से अपना आप ने जोड़ता जाजो कि माँ वास्तव में अपने लिए बयान का करे वे। देखो, छोटी सी उम्र में थारा लाड लडाया, थारा गीला में मैं सोई, थने दूध पाती, झूला झुलाती, और थारे कठे नजर नी लाग जाण वास्ते मैं काजल को टीको लगाया करती। लगावे कि नहीं लगावे माँ? टीको लगाया करती और आज तू ही निकाल दे तो बेटा मैं जाऊं, एक बार तो बोल कि माँ तू वापस आ। लेकिन लड़को नहीं बोले। सजना, माँ आपणो एक बचपन को दिन याद करो सी। एक दिन बालपणा में आपां ने बुखार आई तो पूरी रात वा बूढ़ी माँ अपने सिराणे बैठी बैठी आंख्यां नींद निकाल दी, कहा कि आज म्हारो बेटो बीमार है और भगवान ने हाथ जोड़े रही पूरी रात, हे परमात्मा, म्हारे लाला ने आछो करो। लेकिन एक दिन बुढ़ापा में भी माँ ने बुखार आयगी। बताओ, कोई आपणे मांयनूं पूरी रात बैठ्यो सिराणे? वा माँ आपणे पूरी रात सिराणे री, लेकिन बुढ़ापा में जद माँ ने बुखार आई, तो शायद आपणे मांयनूं कोई भी आन को नी वेला जो पूरी रात भी बूढ़ी माँ के सिराणे बैठ्यो। चौबारा में खाट बिछी है, खाट पर तड़प रही है माँ। सामने बेटा और बहू को कमरो। रात भर भी माँ की आंखें भी कमरा की तरफ लागी रही। एक बार बेटो कमरो खोल र पूछ ले, माँ, माँ थने दवाई चावे कि थने पानी चावे? लेकिन एक बार भी कमरा नहीं खोला। जद माँ बोली, वाह, आ आपणे बचपन की दास्तां है। लड़को साहब हाथ पकड़े भी माँ को और धक्को दियो, बोले, बुढ़िया, थारो भाषण सुणबा को टेम नहीं है, चली जा। माँ धरती पर गिर पड़ी, खड़ी हुई थोड़ी रोष में आई। बोली, रे बावळा, तू समझ। तो माँ समझा रही है बीने, कहने लागी, अरे आयो बुढ़ापो बेटा रे, खारी थन लागूं रे बेटा, बुरी थन लागूं बेटा, आछी कोन्या लागूं बेटा, बुरी थन लागूं रे। ओ, अरे बेटा मत ना निकाले हो राम, अरे म्हारा बेटा मत ना सतावे हो राम। आछी नहीं लागे। मैं निवेदन करूं, इस राम सभा में कौन कौन भक्त ऐसा है जो आज भी अपने माता पिता के साथ रहता है? अरे वो बींदणी कम कर रही है, तो की कर रही है कि नौबत आ जावे तो नीचे भी कर लो। सीधो करो ना माता जी के नाम पर। जो वास्तव में ही साथ रह रहा हो, न्यारा न होया हो, परण्या बाद, कुंवारा की बात नहीं है, कुंवारा की तो मजबूरी है साला की। जो परण्या थका है ना, वे साथ रहे हो। ताली बजाओ अपने भाग्य के लिए यार। मेरी जिंदगी में पहला गांव देखा मैंने, जहां इतने हाथ खड़े होते हैं कि हम माँ बाप के साथ रहते हैं। चलो कोई बात नहीं। देखो, आछा काम में अगर झूठे भी हाँ कर ले ना आदमी, तो भी बुरी बात नहीं। कोई आछो काम और बीं में झूठ में भी हाँ बोल देने का, हाँ ठीक है साहब, भले आपणे आछो नहीं लाग रह्यो, लेकिन फिर भी आप अगर बोल दे तो वो सही है मामलो। तो अब देखो आप, कोई बात नहीं, न्यारा वेला, अभी भेळो हो जाए, कोई बात नहीं। आज क्योंकि लोगों ने पतो तो चाल ग्यो कि बेटो वो झूठे ही करा हाथ खड़ा करियो, लेकिन अब हो जाए, जो कोशिश भी कर सकां आपां। हाँ जी भाई राज, जय हो। आज थोड़ी स्पेशल डिमांड है। आज आपणे मतलब जो घर बिगड़ गया ना, वांने पाछा बणाणा है। अठे हूं सीली सपूती और जाए, जो बात है, नरी चीजां बाकी है जो मैं आपने बताऊं, आपका आत्मा में प्रवेश करी। तो माँ चली गई। देखिए आप, वा माँ जी के धक्का ही लाग गया तो माँ रुके क्यों? माँ चली गई और माँ थोड़ी दूर गई और थोड़ी दूर जाता ही महाराज बीं माँ की ममता फूट पड़ी। बोले, बावली, थारे एक ही बेटो और एक बेटा ने ही छोड़ जा रही है। वापस आयगी सजना, वापस आर अपना बेटा का पग पकड़ लिया, अपना बेटा का पगां के लूमगी वा माँ। बोले, बेटा थारी गाय हूँ, एक बार माफ कर दे, एक बार बोल दे कि माँ, माँ तू वापस आ जा तो ममता भर जा। सजनों, इतनी बोल र वा खड़ी हुई और अपना बेटा ने कहने लागी, तू एक बार राख, देख मैं थारा कितना काम कर लूं। बोलो आप, 65 साल की उम्र, जी का गोडा में चालबा को दम नहीं, वा माँ बोल रही है, बेटा मैं थारा कितना काम कर लेऊं, तू बोल तो सही। तो वा बूढ़ी माँ कहने लागी, हे बेटा, अरे गायां चरा लूं बेटा रे, बछड़ा चरा लूं रे थारा, बछड़ा चरा लूं बेटा, बछड़ा चरा लूं बेटा, आधी खा लूं ली बेटा, नीचे सो लूं ली बेटा, आधी खा लूं ली बेटा, नीचे सो लूं ली बेटा, काम कर लूं ली रे। ओ, अरे बेटा मत ना निकाले हो राम, अरे म्हारा बेटा मत ना रुलावे हो राम। जय हो। आज भी पिताजी भले 80 का हो जाओ, चाहे माँ 70 की हो जाओ, लेकिन शायद हराम को नहीं खाती होगी। कोई की भी माँ यान की नहीं वेली कि दिन भर बैठी रहे और शाम का रोटियां खा ले। शायद वा भले ही घरे झाड़ू पोछो ही करो, छोटा मोटा टाबरिया ने ही राखो, लेकिन वा हराम को नहीं खाया करे। माँ बोली, बेटा थारी गायां ही चरा ल्यूं, अरे थारा बाछड़िया ही चरा ल्यूं, मैं आधी खा ल्यूं। बोलो, आधी खा ल्यूं, मैं नीचे ही सो ल्यूं और थारी बींदणी का आगे पूरो काम भी कर ल्यूं म्हारा लाल, लेकिन मत निकाल। ई के बाद भी वो लड़को बीं माँ ने गेलो बता दियो, बोले, माँ, वो रस्तो सीधो गांव के बाहर ही जाया। मेरा निवेदन है कि इस दरबार में कम से कम इतना तो कौन कौन नहीं करेगा, कम कम भले ही मायने ख्यान भी रह जाओ माँ बाप। देखो आप, एक कवि लिख्यो है कि जिस घर में भगवान, जिस घर में माँ बाप हंसते हैं, जिस घर में माँ बाप हंसते हैं, भगवान श्री चारभुजानाथ उसी घर में बसते हैं। जठे माँ बाप हंसता रिया करे, मुळकता रिया करे, उठे ही भगवान है। आप भले कितो ही काई कर लो, अगर माँ बाप दुखी है तो महाराज आपका घर में भगवान तो कदे ही नहीं आ सकते। इंसान, संसार को सबसूं अमीर इंसान वो है जिका घर में माँ बाप है। दुनिया को सबसूं अमीर इंसान वही है जिका घर में माँ बाप है और वांको आदर भाव है। और सबसूं गरीब आदमी वो है जिके माँ बाप तो है लेकिन आदर भाव नहीं है। वो संसार को सबसूं खत्म इंसान है। तो वा माँ चली, लड़को निकाल दियो, पाछी मुड़ मुड़ नाळती, हे बेटा एक बार ही बोल दे। गांव का पड़सा में चलेगी, गांव के पड़सा में वांके बापजी आवता दिखे। देखो आप महानता देखजो बी माँ की। बापजी ने आवता देखर आंख्यां का आंसू पोंछ लिया। कहा कि बार ये तो पूछसी के थे कठे जा रिया हो। आता पहली पूछ लिया, माता राम इतनी शाम पड़े आप कठे जा रिया हो? तो माँ ने ये नहीं कहा कि मेरे बेटे ने निकाल दिया। वो तो म्हारी घर की इज्जत को सवाल है। ताली बजाओ उस माँ के लिए एक बार। इतनी बेइज्जती सहन कर भी महाराज अपना घर की इज्जत ने वा माँ बचा राख ली। और बापजी ने जवाब दियो, बोले बापजी आज म्हारो बेटो बोल्यो कि माँ तू 2-4 दिन तीर्थां जाया, बीके बाद वापस आ जा। बोलो आप, इतनी महान है वो माँ। वा चाहती तो बोल सकती कि म्हारा तो बेटा बू निकाल दिया, महाराज जा रही हूँ, कठे ही जासूं, लेकिन माँ नहीं बोली। पाछी मुड़ी और आंख्यां में आंसू भर बोली, हे बेटा, कुण कुण ने सफाई देऊं, तू तो समझ ही नहीं पायो। तो माँ अपना बेटा ने आत्मा में कह रही है, हे बेटा, अरे माता पिता तो बेटा रे घर को है मांडण बेटा, घर को है मांडण बेटा, खुशियां रो आंगण बेटा, घर को है मांडण बेटा, खुशियां रो आंगण रे। ओ, अरे बेटा मालूणी समझावे हो राम, अरे म्हारा बेटा मत ना सतावे हो राम। अब हाथ खड़ो करो माताजी के नाम पर कि कौन कौन आज के बाद अपने माँ बाप को धोखा नहीं दे। देखो कितनी लुगायां हाथ खड़ो करी। नहीं, नहीं, करो ना, क्यों नीची कर रहे हो, ऊपर ही करो बिल्कुल। और ताली बजाओ अपने भाग्य के लिए। देखो आज इतना भगत, अब थे आज तो हाथ खड़ो कर लियो, पर काले जार सासू जी बछेड़ा खाओ, तो ये पाड़ोसण कहते ही कि तू काल तो भजनां में तो लावा लूट री, और आज, आजकल बींदणियां सासू जी की कितनी कदर करे। मैं बताऊं आपने, देखो बींदणियां सुण लियो, चौमासा का दिन है साहब, एक पाड़ोसण के माचिस बीझ गई। अब माचिस बीझ गई तो वा दूसरी पाड़ोसण के चली गई। बीने जार बोल्या कि म्हारे तो चूल्हो जलाबा भाई, माचिस बीझ गई तो थारी माचिस दे दे। कि म्हारी बीझ गई, लेकिन एक काम कर तू, म्हारी सासू ने ले जा, या जठे जाओ जठे लाई लगाओ। हाँ, जठे जाओ नी जठे लाई लगाओ, तू इने ले जा, थारे अपना आप ही जळ जासी चूल्हो ही। चूल्हो का खाना काई काई पड़े। इतो आदर दे। म्हारी माता बहना निवेदन है, अगर सासरा में सासू सुखी है तो पीर में थाकी माँ सुखी। वही मूल मंत्र है। अगर सासरा में सासू ने दुख दिया तो पीर में थाकी माँ भी दो दो चूळा ही रोसी। अगर सासरा में सुसरा जी सुखी है तो पीर में थाको बाबल सुखी है। सासरा में सुसरो दुखी तो यार मान लो कि बाबल भी दुखी पासी, कोई सुखी राखबाळो नहीं है। लेकिन बींदणी यान के महाराज कि अठूं सासरा में तो न्यारी 13 साल पहली होगी, पीर में जार के म्हारे तो भाभी इतनी बेकार आई है कि म्हारा माँ बाप ने आछा ही राख, तू कितनी राख री, तू तो 13 साल पहली नातरो निपटार बैठी है। लेकिन बोली मन को भाव है। इण वास्ते म्हारो निवेदन है कि माँ से बढ़कर संसार में, पिता से बढ़कर संसार में अपने लिए कुछ भी नहीं है। गणेश जी महाराज भी माँ बाप ने सबसे ऊपर मान्या। तो मेरा निवेदन है कि एक बार ताली जरूर बजाएं। ममता के मंदिर की है तू सबसे प्यारी मूरत। ममता के मंदिर की है तू सबसे प्यारी मूरत। भगवान नजर आते हैं जब देखूं तेरी सूरत। भगवान नजर आते हैं माँ, जब देखूं तेरी सूरत। थारी सूरत ने देखते ही राम जी रो उणियारो दिखे। कोई है यहाँ पर ऐसा जिसके बटवे में माँ बाप की फोटो है? कोई है जिका बटवा में मम्मी पापा की फोटो हो? क्या बात है, दो ही मिले। देख लो, कोई ऐसा है जो मोबाइल का फोन पे वॉलपेपर माँ बाप को लगा मेले? हाँ, बापजी जमानो वही है बेटा, सबों ऊपर बींदणी को छपकासी। और फिर देखो आप, फोटो लगाया बाद भी न रुके, बीके नीचे लिखा है, "Wife is my life." ओ थारी। बींदणी म्हारी जिंदगी है, इतनी भी लिखे साहब, कम से कम एक दो बार तो लगा लिया करो। इसलिए ममता के मंदिर की है तू सबसे प्यारी मूरत। भगवान नजर आते हैं जब देखूं तेरी सूरत। जब जब दुनिया में आए तेरा ही आंचल पाए, जन्मों की दीवारों पर हम प्रेम अपना लिख जाएं। ये बंधन तो प्रेम का बंधन है, जन्मों का संगम है। ये बंधन तो प्रेम का बंधन है, जन्मों का संगम है। आज ई दरबार में इत्ता भगत हाथ खड़ो करया हो। सजना, इत्ता भगतां की जरूरत नहीं है मने, इत्ती राम सभा के मांयने अगर